अगर आप भी चाहते हैं कि आरसीएम म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। आप सुन रहे हैं धनंजय धड़कन हो राती पहले में कोइले हो सखी रहले रात भर जागल। राती पहले में कोइले हो सखी रहले रात भर जागल। ए सखी सैया में से ए सखी सैया में से ए सखी सैया में से चुके हमारा साया हमें बलागल। ए सखी सैया में से चुके हमारा साया में बलागल। राती पहले पकैले हो सखी मायरे राती पहले पकैले हो सखी रहले रात भर जागल। ए सखी सैया में से ए सखी सैया में से चुके हमारा साया में बलागल। ए सखी सैया में से चुके हमारा साया में बलागल। भई जब गिला सखी सयावे में पोछले कई देले नीचा ऊपर से हूँ मचले। भई जब गिला सखी सयावे में पोछले कई देले नीचा ऊपर से हूँ मचले। खैले रहे लभक के जड़ी भइले रहे पागल। खैले रहे लभक के जड़ी भइले रहे पागल। ए सखी सैया में से ए सखी सैया में से ए सखी सैया में से चुके हमारा साया हमें बलागल। ए सखी सैया में से चुके हमारा साया में बलागल। कबो चितपट कबो कोई देला खरे कोई ना महाना पिटाए के डरे का बताई। हाँ कबो चितपट कबो करे खरे खरे कोई ना महाना पिटाए के डरे। हाँ बारे छड़िया सखी हवे केहू के मांगल। बारे छड़िया सखी हवे केहू के मांगल। ए सखी सैया में से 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 चुके हमारा साया हमें बलागल। ए सखी सैया में से चुके हमारा साया हमें बलागल। धरे कंधन के बिगड़ल बा मतिया यूएस धीरज कैले दूर बतिया। धरे कंधन के बिगड़ल बा मतिया विवेक थारू गजन कैले रतिया। नहा जान सैया में इतना आइल कहाँ से ताक। नहा जान सैया में इतना आइल कहाँ से ताक। ए सखी सैया में से ए सखी राजा बहा में से ए सखी सैया में से चुके हमारा साया हमें बलागल। ए सखी सैया में से चुके हमारा साया हमें बलागल।